क्या कर रहे हो? हैं? क्या कर रहे हो? तारे निकाल रहे हो? दोस्तों कुछ दोस्तन चयो त इमरान भाई मोरन जी कीमत ॿुधाए जा त दोस्तों मादी जेका आहे 45,000 जी आहे, नर जेको आहे 70,000 जो आहे। सॼी गाॾी खुलियल आहे, अंदरां गत्ता वत्ता सभु खुलियल अथसि, सीटूं वीटूं सभु ॿाहिरि अथसि, इंटर क्लीन कराई आहे। दोस्तों मूंखे लॻे थो सुबुह सुबुह सां असां चोर पकतो आहे। हे जेके हेठि खॾा थींदा आहिनि गटर नाला, उन में हिकिड़ो हमराह घिरी वियो आहे। हिते मां ॾिसां केरु आहे, छो घिरियो आहे? सामान त पियो अथसि। निकलो बाहर, निकल बाहर, निकल। सामान पियो अथसि। हिते घिरी वियो आहे, हीरोनी आहे, नशे या को तारू वारू कटींदो वञी। ॾिसूं था केरु आहे। क्या कर रहे हो? हैं? क्या कर रहे हो? तारे निकाल रहे हो? नहीं तारे निकाल रहे, देख लो। खोल, देखो। आजा आजा इधर खोल। मैं तेरे को ढक्कन दे देता ऊपर से। खोल इसको, खोल खोल। क्यों तारे निकालनी है? अपना काम ही नहीं आता। चुप गया हो तो गिर बोल रहा था भाई। दोस्तों ॾिसो था, हे मतिलबु हिन हाणे गटरनि में बि कमु पंहिंजो शुरू करे ॾिनो आहे। हेठि तारियूं ऐं सामान लोह सभु कढनि था। चल निकल अभी यहाँ से, चल चल निकल निकल, चल निकल। वापस आ गया। मैं कहाँ भाई पेशाब करने के लिए उतरा हूँ भाई। चल बे, पेशाब करने चला था। अभी भी आया था। दोस्तों इन्हें ॾिसी छॾियो, गटर में वञी तारूं थो कटे। भाई आपने इसको पहले देखा था? इसको पहले देखा था? अभी आया था, हमने इसे भगाया था। अभी कहाँ भाई, मेरे को नहीं भगाया। अभी आपने भाई बोले नहीं, नीचे पेशाब करने गए हो तुम? बड़ा पेशाब करने गए हो? यहाँ पे बाथरूम ये 50 बाथरूम लगे हुए, तेरे को नजर नहीं आ रहे? ये क्यों लेके गए थे? ये क्यों लेके गए थे नीचे? ये वैसे बोरा साथ में फिर में लगाते हैं। बेटा अभी निकल, वरना तेरे को अभी पुलिस के हवाले करूंगा। चल निकल। कर रहे होते ना, उनको बोलना नहीं चाहिए। पता है क्या बोल रहा है? अगर करना होता ना बोलते नहीं। अभी इसको चमाटे मारूं मैं? तुझे ही बोला है, चले जा यहाँ से। देख चले जा। जाओ यहाँ से, जाओ। दोस्तों अहिड़ा ई हूंदा आहिनि जेके हेठि गटरनि जा नाला लोह तारूं खणी ऐं कबाड़ खे ॾींदा आहिनि। तो मां आयुसि गाॾी खे सर्विस कराइण। सो हिते त अञा ताईं सभु कुझु बंदि लॻो पियो आहे। सो साम्हूं वरी इहो सीन ॾिठो त मां चयो हे छा पियो थिए? हे हींअर बीठो छोकिरो हिकदमि गाइब कीअं थी वियो, ज़मीन खाई वियसि। पोइ वियुमि त अंदरि वरी खॾो हुयो, अंदरि वञी वरी पंहिंजो कमु पियो करे। बहरहाल मां कुझु न चयोमांसि फ़िलहाल। छा हाणे छा था चई सघूं, उहो हीरो नहीं पियो लॻे। गाॾी 2-3 ॾींहंनि खां सर्विस न थी आहे। मिटी ॾिसोसि था तव्हां, सॼी मिटी थी वई आहे। मींहं बि ईअं वसनि पिया, तरी मां चयो हल जंहिंमहिल बंदि थींदा त पोइ वरी हिनखे सर्विस कराईंदासीं। ऐं अंदरां बि गाॾी मेरी थी वई आहे। मां तव्हांखे अंदरां बि ॾेखारियां। अंदरां बि गाॾी मेरी थी वई आहे। अंदरां बि गाॾी मेरी आहे। सो मिटी थी वई आहे। सो अॼु हिनखे सर्विस बि कराइणो आहे, इंटर क्लीन बि कराइणी आहे, पर बंदि पिया आहिनि अञा ताईं। या शायदि मां सवेर अची वियो आहियां। मां आयो आहियां सुबुह जो 9 वॻे, पर हे मूंखे लॻे थो त खुलनि था 10 वॻे। सो जीअं खुलंदा वरी सर्विस कराईंदासीं। दोस्तों मां आयो आहियां सदर, ऐं सदर आयो आहियां गाॾी जो सामान वठणु। ऐं कुझु दोस्तनि वरी चयो त इमरान भाई जॾहिं मोर नज़र अचनि त मोरनि जी क़ीमत असांखे ॿुधाइजां। त दोस्तों हे 45,000 जो हिकिड़ो मोर आहे ऐं 70,000 जो हिकिड़ो मोर आहे। नर जेको आहे 70,000 जो आहे, 45,000 जी मादी आहे। सो हे सदर में अथव। सदर जे ॿाहिरां जेको दुकानु आहे उहो दुकानु अथव। ऐं हे वरी ॾिसो दोस्तों, मकाओ ऐं कॉकटेल ॿई गॾु वेठल आहिनि। ऐं सदर में ई दुकानु आहे, बल्कि मां तव्हांखे ॾेखारे छॾियां। ॾिसो मां रिकॉर्डिंग कयां पियो, हे सदर ई आहे। ऐं सदर में ॿाहिरि बिल्कुलु ॿाहिरि दुकानु आहे। हर पखी हिन वटि मौजूदु आहे। मां पाण ॾिसी हैरान थी वियो आहियां। दोस्तों ये देखो मकाओ और कॉकेटो दोनों के साथ। ओ भाई ये तो चिल्ला रहे हैं। दोस्तों ये सदर की दुकान है और यहाँ पे हर चीज़, मतलब हर किस्म का परिंदा मौजूद है। ये आप देख रहे हैं।
दोस्तों त हिननि झिरकियुनि खे ॾिसो, हे जेके झिरकियूं न हे मतिलबु कंहिं ॿाहिरि मुल्कनि मां न आहियूं आहिनि, हे पाकिस्तानी झिरकियूं वीचारियूं झंगनि में हूंदियूं आहिनि, पोइ हिनखे अलाए छा चवंदा, चिया चवंदा आहिनि, अलाए छा चवंदा आहिनि, बहरहाल हे पाकिस्तानी झिरकियूं आहिनि ऐं झंगनि में हूंदियूं आहिनि, कचनि में हूंदियूं आहिनि। हे उतां खारा भरे अचनि था, हिननि खे रंग ॻाढ़ा पीला नीरा हणी वरी हिते विकिणनि था, 150 रुपए जोड़ी, 100 रुपए जोड़ी, 200 रुपए जोड़ी। हे के माण्हू वरी सम्झनि था शायदि ॿाहिरि जो हिननि जा रंग इहे आहिनि। हे वरी तोतो ॾिसो दोस्तो, हिन जो त वरी सफ़ा कलर चेंज आहे, तोतनि सां त मिले ई नथो। वाह जो वाह। दोस्तो गाॾी सर्विस थी वई आहे, मां तव्हांखे ॾेखारियां थो। ऐं हिन रूम आहे, इंजन रूम साफ़ थी वियो आहे, बिल्कुलु सफ़ा साफ़ सुथिरो थी वियो आहे। ऐं हींअर सॼी गाॾी खुलियल आहे, अंदरां गता वता सभु खुलियल अथसि, सीटूं वीटूं सभु ॿाहिरि अथसि, इंटर क्लीन कराई आहे। हितां कंडीशन ॾिसो था, कारपेट पुराणो जेको उहो कढी छॾियो आहे, पुराणो कारपेट हुअसि, हे कढी छॾियो आहे। हाणे गता वता सभु धोइजी विया आहिनि, हाणे में अंदरि फिट थियनि था। हे उस्ताद फिट करे थो, तक़रीबन 8 थी वेंदा, 7.5 8 थी वेंदा। ऐं गाॾी मां पोयां बि तव्हांखे ॾेखारियां, ॾिसो साफ़ु सुथिरी थी वई आहे, साफ़ु सुथिरी थी वई आहे। ऐं साहिल पाण हिते शायदि मथां बीठो आहिनि, घुराइनि पियो, साहिल बि बीठो आहे। अब सही आहे हाणे, हा सही थी वई आहे न, हलो ओके भाउ। दोस्तो हींअर कराची में त मौसम ॾाढी थधी थी वई आहे, मतिलबु थधिकार थी वियो आहे, थधियूं हवाऊं थियूं हलनि, झुड़ मींहं। सो हींअर मौसम अहिड़ी थी वई आहे जो मतिलबु हे जेके तोता आहिनि हाणे अंडनि ऐं बचनि करण जी सीज़न में अची विया आहिनि। सो हिननि खे असां बॉक्स लॻाए ॾिनो आहे। अच्छा, हे बॉक्स जेको आहे मतिलबु बचा कंदा त असांखे कीअं ख़बर पवंदी आहे, खुलंदो आहे, हे हिकिड़ो खुलंदो आहे, वरी असां तव्हां ॾिसी बि सघंदो वरी बंदि बि करे सघूं था। हिकु त हिनखे बॉक्स लॻाए ॾिनो आहे, ॿियो वरी हेठां बि असां वटि हिकिड़ो जोड़ो आहे, उहो हे तव्हांखे नज़र ईंदो, हे ॾिसो अंदरि हली वई। हिननि खे वरी असां हे हणी ॾिनी आहे दिल्ली, छो जो हे थोरा शर्मिला हुया ॿई, हिननि खे असां अंदरि हणी ॾिनी आहे। हिन में वरी हे न जॻह ते हुयो, पर हे वरी उस पई लॻे हिननि खे, हिन करे असां हिते बॉक्स न हुयोसीं, हिननि खे असां हिते दिल्ली हणी ॾिनी आहे। सो हींअर दोस्तो जिन वटि बि हे लव बर्ड्स आहिनि त तव्हां पंहिंजे घरनि में हिननि खे बॉक्स हणी ॾियो, छो त 10-15 ॾींहं त हिननि खे हिननि में अचण वञण में कख तिनका जमा कंदा। ॾिसो मां हिननि खे तिनका ॾिना आहिनि, ॾिसो तिनका ॾिना आहिनि ऐं हिननि तिनका जमा कया आहिनि अंदरि, ॾिसो खणी आया आहिनि, अंदरि बॉक्स मां बि निकिरी आया अथनि पासनि मां। सो हे हाणे कख खणनि था, हे जोड़ो आहे हिकिड़ो मोटो, इहो हे जोड़ो आहे। दोस्तो फाइनल सर्विस वर्विस थी वई आहे ऐं हाणे गाॾी जी पोज़ीशन मां तव्हांखे ॾेखारियां थो। राति वरी मां हे बि वठी आयोमांसि, एयर प्रेस चवंदा आहिनि हिननि खे, इहे नवां हणी छॾियामांसि ऐं अंदरो सीटूं वीटूं बि लॻी वियूं अथसि। मां तव्हांखे ॾेखारियां थो गाॾी, ॾिसो हींअर हीअ कंडीशन आहे, मतिलबु हिन इंटर क्लीन कराई आहे, कारपेट वारपेट हे ॾिसो था सभु मतिलबु साफ़ु सुथिरा था लॻनि, मथे छिति ॾिसो। ऐं बेसिकली इंटर क्लीन चइबो बि न कयो जो माना हे गाॾी सफ़ा, पिलर विलर हिन जा, दरवाज़नि जा गता वता ऐं अंदरों डैशबोर्ड, हेठों पासा, पोयां छत सॼी साफ़ थी वई आहे। मतिलबु हाणे गाॾी जेका आहे अंदरां बिल्कुलु साफ़ थी वई आहे, हितां जे साम्हूं आहे। पोयां बि मां तव्हांखे ॾेखारियां थो, पोयां बि ॾेखारियां थो। अच्छा, ही गाॾी आहे जेन्युइन, मतिलबु तक़रीबन जेन्युइन आहे, नंढिड़ो हिकिड़ो पीस टचअप अथसि। बाक़ी ॾिसो त तव्हांखे फेड आहे, हे गाॾी थोरी फेड थी वई आहे, जेन्युइन जे करे फेड थी वई आहे। हे ॾिसो तव्हांखे नज़र ईंदी, किथां किथां फेड तव्हांखे नज़र ईंदी हूंदी। ऐं हिन टचअप जेको आहे हे पीस टचअप आहे सिर्फ़ु, पोइ हे ॻोल्हाई बसि हेतिरी, हे टचअप आहे, बाक़ी हे बि जेन्युइन आहे, हे बि जेन्युइन आहे। सो दोस्तो मां तव्हांखे गाॾी ॾेखारी, हींअर गाॾी जी कंडीशन इहा अथव ऐं हीअ 2007 जो मॉडल आहे, हे ॾिसो। ऐं गाॾी तक़रीबन फुल जेन्युइन आहे, बसि इहो नंढिड़ो पीस जेको मां तव्हांखे ॾेखारियुमि उनजो मसइलो अथसि, बाक़ी सही आहे। त दोस्तो जेकॾहिं वीडियो पसंदि आई हुजे त लाइक कजो ऐं सब्सक्राइब ज़रूरु कजो। तव्हां सब्सक्राइब कयो कोन था वीडियो खे, पोइ ॿी वीडियो तव्हां वटि वरी पहुचे ई नथी। फाइनली इहा गाॾी अथव।